तो सबसे नमस्ते प्रणाम। मैं अनीता यादव अपने यूट्यूब चैनल पे आप सबका स्वागत करती हूँ। भाई बहन, आप सबके बीच बहुत प्यारा, बहुत सुंदर, बहुत अच्छा हवन सोहर गीत लेके उपस्थित हूँ। पूजा पाठ किसी में रामायण में गाने वाला सोहर हवन सोहर गीत लेके आई हूँ। फुल आवाज करके पूरा ही सुनना सोहर गीत, और ज़्यादा ज़्यादा ये गीत को शेयर करना, प्यार दुलार आशीर्वाद मेरे चैनल पे दोस्तों बनाए रहना, और ज़्यादा से ज़्यादा ये गीत को शेयर करना। मेरे चैनल को लाइक नहीं करो, लाइक करना। एक दफ़ा बोल दो हर हर महादेव की, गौरा भवानी मैया की, राधे राधे रानी सरकार की, सीताराम जी की। स्वाहा होला हवनिया में रघुराम जी के चरनिया में। सोहा बोला जाला हवनिया में रघुराम जी के चरनिया में, रघुराम जी के चरनिया में। मंगल होला हवनिया में रघुवीर के चरनिया में, रघुवीर के चरनिया में। पहली हवन अयोध्या में होली, पहली हवन अवधपुर होली, पहली हवन अवधपुर में होली। रघुराम जी के चरनिया में स्वाहा होला हवनिया में, स्वाहा बोला हवनिया में रघुराम जी के चरनिया में। मंगल होला हवनिया में रघुवीर के चरनिया में, रघुवीर के चरनिया में। दूसरी हवन ही मिथिला में होला, दूसरी हवन ही मिथिला में होला। राजा जनक जी जमीनिया में सोहा बोला जा हवनिया में। राजा जनक जी जमीनिया में स्वाहा होला हवनिया में, स्वाहा होला हवनिया में। रघुराम जी के चरनिया में मंगल होला हवनिया में, मंगल होला हवनिया में रघुराम के चरनिया में, रघुवीर के चरनिया में, रघुवीर के चरनिया में। तीसरी हवन ही काशी में होला, काशी में होला, बनारस में होला। तीसरी हवन ही काशी में होला, काशी में होला, बनारस में होला। भोला ही जी के जमीनिया में, रे शिव गुरु जी के जमीनिया में रघुराम के चरनिया में। स्वाहा बोल हवनिया में रघुराम जी के चरनिया में। मंगल होला हवनिया में रघुवीर के चरनिया में, रघुवीर के चरनिया में। मंगल होला हवनिया में रघुवीर के चरनिया में। स्वाहा बोला हवनिया में रघुराम जी के चरनिया में। चौथी हवन वृंदावन होली, चौथी हवन ही वृंदावन होली।
राधा कृष्ण जी के जमीनिया में स्वाहा बोला हवनिया में। रघुराम जी के चरनिया में मंगल होला हवनिया में, मंगल होला हवनिया में। रघुवीर के चरनिया में, रघुवीर के चरनिया में स्वाहा होला हवनिया में, रघुनंदन चरनिया में, रघुराम के चरनिया में। पचई हमन ही चौकिया में होला, चौकिया में होला हो जौनपुर में होला। पचई हमन विंध्याचल होला, विंध्याचल होला हो काड़े में होला। गौरा नव दुर्गा चरनिया में मंगल होला हवनिया में। नवो दुर्गा माँ के चरनिया में रघुराम के चरनिया में स्वाहा होला हवनिया में, रघुराम जी के चरनिया में स्वाहा होला हवनिया में, रघुराम जी के चरनिया में। मंगल होला हवनिया में रघुवीर के चरनिया में। नमो माँ दुर्गा चरनिया में स्वाहा होला हवनिया में। हाय दोस्तों, कैसा लगा कमेंट में ज़रूर बताना। वो दूसरा था, ये दूसरा था। अगले वीडियो में मिलेंगे।